तो हम उनकर पिताजी और माताजी के साथ भी हन, जागेश्वरी मेश्राम जी के। तो चलो हमन उनकर से समझथन कि कौन तरीका से अपन लइका मन ला कलाकारी पे आगे बढ़ाए हैं और का समझथे ओमन ह। तो आप हमला बताओ, तो आप हा ऐसे का आप में गुण हे कि अपन जितना बेटी हे, ओमन ला पूरा कलाकार बनाए हो, एकर पीछे कतका आपके संघर्ष हे, ये जरा समझाओ संगवारी मन ला। सबसे पहली तो का मैं हा रामायण में जात रहेंव। अच्छा, रामायणी को? रामायण में। हाँ, हाँ, हाँ। शिव शक्ति मानस समिति मुरीद की तरफ से। मुरीद तो इहाँ ले बहुत दूर हे ना? वहाँ मोर बहिनी के हे। हाँ, हाँ, हाँ। ससुराल तो उहें रहत रहेंव मैं। ससुराल हरे। ठेकेदारी में जात रहेंव ना, तो उहें रहत रहेंव। अच्छा, अच्छा। हाँ, तो चेवाराम साहू वगैरह मन सब भी, मोर जीजा जी हारमोनियम बजात रहिसे। अच्छा। रोमलाल लहरी। रोमलाल लहरी। अच्छा। हारमोनियम बजात हे। हाँ। मैं हा कोरस पक्ष से गायक रहेंव मैं। अच्छा, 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 कोरस पक्ष से गायक। गायक। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। तो अब अभी सबो लइका कलाकारी में हे कि अउ कोनो में हे, मतलब अउ कोई दूसरा बिजनेस पे हे? नहीं, नहीं, अब सब तो अब कलाकारी सब हे भाई। अच्छा, के जन हे? चार लड़की, एक लड़का। तो लड़का हव? लड़का हा तो छोटे हे, वो हा पढ़त हे, इंजीनियरिंग करिस हे। अच्छा, वो इंजीनियरिंग कर इंजीनियरिंग हो गए ओकर। हो गए पूरा। पीएससी करत हे। पीएससी कोचिंग पीएससी करत हे। कोचिंग करत हे। अच्छा, तो आपके खेती खार कतका कन होही अभी बलौदी पे? नहीं हे, मोर खेती खार नहीं, रेगहा बोथंव। रेगहा बोथो? हाँ। अच्छा, अउ बलौदी से ही तो हमर चीफ मिनिस्टर साहब हे। हाँ। उनकर घर बाजू में घलो हे। हाँ। त उनकर संग संबंध कैसे हे? आपे के एज के तुहू हे? हाँ, हाँ, बचपना से बस उनकर चुंदी हे अउ पाक गे हे। हाँ। तो आपे के उमर के होही? हाँ, हाँ। हाँ, मोर ले 1 साल करीबन छोटे भी हरे वो। हाँ। 1-1.5 साल के छोटे हे। हाँ, हाँ। तो पहली हमन छोटे-छोटे रहन तब उहें खेलन जी। हाँ, हाँ, उनकर ज्यादातर लाइफ के हिस्सा इहिंचे बीते हे का? हाँ, टोटल जन्म हा तो खैर कुरुद में होइस हे। अच्छा, एकरे से सबसे ज्यादा। इहाँ ना, पहली पढ़े बर रहिस ना। हाँ। तो जब नंद कुमार बघेल ओकर पिताजी किसानी करे बर, हाँ। तब से वो मन ही पूरा फैमिली। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। आइन तो फिर सब संगवारी बनेन। हाँ। मैं, जगदीश, शारदा, चितरंजन, ये मन सब पढ़े ल जान ना। तो एके संग सब जान जी। इमली का बूटा, बेर के पेड़, हाँ। मतलब, हाँ। इतना कई प्रकार के उद्दंडता करे हन सब। हाँ, हाँ। अपन बचपन लाइफ में। हाँ। तो अभी दाऊ जी जैसे चीफ मिनिस्टर बन गए तो आथे तो मुलाकात होथे कि नहीं? हाँ, होथे, होथे, जाथंव। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, हाँ। मोला अलग से, मतलब, एक एक झन, वो तो भाई, हमर चीफ मिनिस्टर तो बलौदी पाटन के एक एक आदमी चिन्हथे। हाँ। पक्का, पक्का। तो ना, आज भी अभी भी मोला अलग से, मतलब, भेज देथे। हाँ। हाँ। ये तो हमर चीफ मिनिस्टर वीआईपी कार्ड जैसे मोर करा। हाँ। भेजथे वो। वीआईपी कार्ड एकर बर भेजथे। अच्छा। घुरुवा के लिए ऐसे कहिके। अच्छा, अच्छा। अभी माता जी ओकर खत्म होइस ना, तब हो गए ना 10 गात्र में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तब हो मिले रहिसे। हाँ। हाँ, हाँ। तो पहली कक्षा से हमन पढ़त पढ़त हाँ। पूरा 11वीं तक के रहेन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो मैं 11वीं फेल हो गया, ओकर बाद छोड़ देंव। तो आपो के पढ़ाई लिखाई मर्रा के फिर? हाँ, मर्रा के, एक साथ मर्रा पढ़े हन, पहली से इहाँ हाँ। 5वीं तक, 5वीं के बाद में 6वीं, 11वीं तक के मर्रा स्कूल मर्रा में पढ़े। अच्छा, अउ माता जी, आपसे हम जानना चाहबो कि आप ला कितना खुशी हे कि आपके जो सब बेटी हें, बड़े-बड़े कलाकार हें, तो कैसे लगथे आप ला? मोला बहुत खुशी लगथे मोर बेटी, मोर छाती फूल जाथे देखत रहिया। अच्छा। हाँ, मोर आँखी ला आंसू आ जाथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, गर्व से आँखी कुछ पढ़े नइ हन अउ लिखे नइ हन, कुछ नइ करे हन, मैं अनपढ़ हूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ मोर बेटी मन ह बहुत सारा पढ़े लिखे हे, मोर बेटा भी पढ़े लिखे हे। हाँ, हाँ, हाँ। अब ओकरे दुआ हे, बेटा भर अउ नौकरी चाकरी लग जातिस त अच्छा हो जातिस। हाँ, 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 हाँ। अब एकर से अब ज्यादा नहीं बोल सकत। हाँ, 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 हाँ। मोर बहुत ये लगथे, खुशी के मारे मैं बोल नहीं सकव। हाँ, अच्छा गुड़िया, आपके का कहना है अभी आपके दीदी के जो फिल्म आत हे, ओकर बारे में का कहना है? दईहान। हाँ। दईहान तो खैर बहुत अच्छा लगिस हे ट्रेलर ला देखे त। अच्छा। गाना भी बहुत बेस्ट हे। अच्छा। फिल्म चलही वैसे। हाँ। मोला तो बचपन से हे जानत हे मन ह। अब मिही आगे चले हंव। ओकर बाद में पीछे पीछे ए मन आहे। हाँ, हाँ। ऐसे हरे। मतलब नील आर्मस्ट्रांग के चांद पहुंचना जरूरी हे, ओकर बाद ही तो बाकी के लाइन लगिस ना। सही बात। पहली आदमी ही महत्वपूर्ण है। हाँ, हाँ। जे रास्ता बनाथे वो महत्वपूर्ण है, सही। फिर वही रास्ता पे आदमी चला जाथे, लेकिन रास्ता बनाना कठिन काम है। 50 रुपया मिले ना, हाँ, हाँ। 50 रुपया, 100 रुपया मिले, लान के एला धराओ। हाँ। अउ दूसरा दिन देत मा 10 रुपया ऐसे कि मांगो। हाँ, हाँ, हाँ। अउ पहली पेट्रोल वेट्रोल के कोई टेंशन नहीं रहा, काबर कि साइकिल में लेगे पापा हा। हाँ। पापा साइकिल में लेगे। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं बताऊँ ना आप ला, हाँ। मैं एहे जाना रहा है, भिलाई जाना रहा है, त गारडी छोड़े, हाँ, बस में। हाँ, हाँ। हाँ। अउ रायपुर जाना रहा, तिहाँ फुंडा छोड़े। हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर बाद में तहन 2007-8 में ले हों गाड़ी में, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, ठीक। तभो पैसा ल धरा के पेट्रोल बर मांगंव एला। तो ये रहिस हे जागेश्वरी मेश्राम जी हमर साथ, उनकर पूरा फैमिली रहिस हे। तो ये जैसे आप देखत हो, तो आगे के वीडियो पे अउ बने रहो। आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा।